तो जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज मोला एकदम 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 पछतावा होथे। काबर पछतावा होथे, तेला आप मन ल बतावत हंव। पछतावा ए पाय के होवत हे, काबर कि मैं ह आज मस्त सीजी लुक पहने हंव। देखो ये दे, मस्त सीजी लुक पहने हंव। पहने के बाद ना, जब वीडियो बनाए बर निकले हंव ना, ले पानी, ले पानी, कतना पानी गिरत हे, दिमाग का काम नहीं करत हे एकदम से। मोर पूरा मेहनत बेकार हो गए, पता है, पूरा मेहनत बेकार हो गए। सीजी लुक पहने बर इतना मेहनत लगथे, जैसे कि चाही करधन, सॉरी, का बोलथे एला, रुपया, करधन, नांग मोरी तो नहीं है अभी, त मतलब इधर पिन, उधर पिन, अरे दादा, ढेर सारा, मतलब चारों मुड़ा पिन लगाए लगथे, एकर वजह से मोला तो बहुत ही अखरत हवय, एकदम बहुत अखरत हे संगवारी हो, सही बतात हंव। काखर काखर डहर आज पानी गिरत हे, जल्दी जल्दी कमेंट म बताओ। अउ हमर डहर तो कतना पानी गिरत हे, मैं तो बाहर निकल भी नहीं सकत हंव, इतना पानी गिरत हवय। छत म चढ़हूं कहिके गे हंव, तो पूरा बाहर म पानी गंवाए हे, एखर वजह से मैं ह आज के वीडियो कैंसिल, एखर सेती नहीं गे हंव। अउ बाहर म वीडियो बनाबे त बहुत अच्छा लगथे, एखर पाय के ना घर अंदर थोड़ा फिल्टर नहीं आए, नहीं तेखर सेती मैं नहीं बनाए हंव घर अंदर। एखर पाय के आज के वीडियो कैंसिल, अउ ये जो सीजी लुक म तैयार होए हंव ना, उहू कैंसिल। भाई, बारिशे नहीं होती त, मतलब बारिशे नहीं छोड़ती त मैं का कर सकत हंव, ले मन बताओ, है ना। अब जात हंव भाई, मतलब एला चेंज करहूँ। पता नहीं, एकदम से अजीब लगत हे आज। संगवारी हो, तुमन ला कैसे लगत हे बारिश के मौसम म मस्त मस्त पकौड़ा खाए के, पानी पूरी खाए के, समोसा खाए के शौक नहीं लगत हे? लेकिन मोला लगत हे, लेकिन ना, बारिश के वजह से मैं जा नहीं पात हूँ। बारिश ह छोड़ही ना, जरूर जाहूँ। तो ठीक है संगवारी, ओतका म बाय बाय। बारिश करत हे, मजा नहीं आते।